कर्म करो फल इच्छा त्यागो, दास समझ दीवाना। परिवर्तन संसार का नियम है, परिवर्तन संसार का नियम है। कर्मों का खेल है, बाती और तेल है। कर्मों का खेल है, बाती और तेल है। जल कर बुझना, बुझ कर जलना, दीपक वही पुराना। परिवर्तन संसार का नियम है, परिवर्तन संसार का नियम है। पेड़ कटावत जात हे, पेड़ कटावत जात हे, तरिया नंदिया के पानी अटावत जात हे, अउ कुआं हा पटावत जात हे। होगे? तो सज्जनों, आसन भी सुंदर हे, आसन में आसन लगा के बैठने वाला भगवान शंकर भी सुंदर हे, हैं? जगत माता पार्वती तो दुनिया में सबले सुंदर, सुंदर हे। प्रेम से बोल जगत माता पार्वती की जय। सत्यम शिवम सुंदरम। कपूर जैसे गोरिया भगवान शंकर हे अउ फिट दूध बरोबर गोरी माता पार्वती हे। अब अतका झन बैठे माता पिता मन, अंदाज लगा के देख लव, है ना? न तो मोला 48 साल हो गे रामायण गावत, न भगवान शंकर अतका पन, न तो कोनो ल गोरिया देखे हंव, न माता पार्वती अतका पन कोनो ल गोरी देखे हंव। वो गोरी हे तेकर सेती गौरी किथन, शंकर भगवान गोरिया हे तेकर सेती गौरा किथन। प्रेम से बोल गौरी अउ गौरा की जय। ठीक, तो सुंदर नहीं हे का दुनों झन मन? अउ राम के कथा ते तो अति सुंदर हे। होगे? कहइया ल नहीं देखना चाही किथे उंकरवा, वो कथा कोन ढंग से किथे, एला देखना चाही। काबर काग भुसुंडी महाराज घलो कथा किथे, सियान सियान चिरई मन उहां सुने ल जाथे, काग भुसुंडी ल देखे ल थोरे जाथे। होगे? वो कथा कोन ढंग से किथे, एला सुने बर जाथे, देखे बर जाथे। काबर देख के सुनबे तब, अउ बिन देखे सुनबे तब। घर ले रहिके घलो आदमी सुन सकथे, नहीं सुन सकथे? जब माइक लगे हे, चोंगा लगे हे, अउ इहाँ छे छे ठन बक्सा लगे हे, तो ओतका म तो सुनाबेच करही। तो उस घर ले बैठ के सुने में संतुष्टि नहीं होय, कलाकार मन दिखबे नहीं करे। वो कान में सुनाथे, वो समझ में आथे। अउ मन हा जब नहीं माने, अउ तब आदमी कथा ठौर में आथे। शंकर भगवान सावधान हे, माता पार्वती ल सावधान करिस। काबर सावधान होके सुनबे ना, तब कथा में आनंद आथे। अउ जरूर पूरब जनम के पुण्य उदय होय, अउ तब श्रीमद् भागवत कथा के श्रवण करत हव। अब ये दे अभी, ते दे अभी राम कथा श्रवण करत हव। होगे? राम के कृपा हे, कोनो जनम के पुण्य के प्रताप हे, अउ हमरो मन के पुण्य प्रताप हे। आज भी डबल कार्यक्रम, कल भी डबल कार्यक्रम। एक 10 गात कार्यक्रम दे के इहाँ आएन, 11 बजे के निकलेन घर ले। कल तरेंगा म 10 गात कार्यक्रम में रामायण गाबो, रथिया कन फिर अंबुजा सीमेंट फैक्ट्री में छट्ठी में रामायण गाबो। आना में घलो गाथन अउ जाना में घलो गाथन। होगे? कतको झन मन काय कहिथे, "10 गात म रामायण होथे, 10 गात म काय रामायण कहवाबे?" अइसे? हाँ, तो ओकर गोठ ल सुनथव त मैं कहिथंव, "तो दिन ते नइ खात होबे ते। हैं? 10 दिन ले उपास रहत होबे ते।" तब बोलती बंद हो जात ओकर। अउ जब ते 10 गात म रामायण नइ गाय सकस, राम नइ कह सकस, ठीक हे, तबला पेटी नइ बजाय सकस, त 10 दिन ले ते हैं, खाबे नइ करत होबे। हाँ, ओकरे खवई ल देखथे त आदमी दंग रहि जाथे। लखन श्री रामचंद्र की जय। दुख में भी सुमरन होना चाहिए और सुख में भी सुमरन होना चाहिए। सुख के सब साथी, दुख में ना कोई। मेरे राम, मेरे राम, एक सांस दूजा ना कोई। सुख के सब साथी, दुख में ना कोई। मेरे राम, मेरे राम, तेरा नाम एक सांस दूजा ना कोई। ना कुछ तेरा, ना कुछ मेरा, ओ, ना कुछ तेरा, ना कुछ मेरा, ये जग जोगी। वाह, सुख में करे न कोय, जो सुख में सुमरन करे तो दुख काहे होय। ठीक, सुख में भी राम नाम होना चाहिए, दुख में भी राम नाम होना चाहिए। त कहइया घलो सावधान होना जरूरी हे, कथा सुनइया घलो सावधान होना जरूरी हे, तब तो आनंद आही गा। काय गावत हन, काय बजावत हन, काय सुनावत हन, समझ म आही, अउ समझ म आही तब आनंद आही। होगे? तो शंकर भगवान स्वयं सावधान हे, माता पार्वती त उहू ल सावधान कर दे। सावधान सुनु सुमति सयानी, सावधान मन करि पुनि शंकर, लागे कहन कथा अति सुंदर। अब दीदी किहिस हे कुंभकर्ण, त रावण, कुंभकर्ण तीनों भाई तपस्या करिन। ए दे, जतका बइठ के सुनत हव, उहू तपस्या हे, हमन बइठ के सुनावत हन, इहू तपस्या हे, हे ना? अउ 1975 से मैं रामायण गावत हंव, आज तक के गातेच हंव, त इहू तपस्या हे। ठीक? हाँ, इहू तपस्या हे। रमता जोगी बहता पानी, यहाँ दाना तो वहाँ पानी। सही टाइम में हमन ला नहाए बर नी मिले, सही टाइम में खाए बर नी मिले, अउ सही टाइम में हमन ला सूते बर नी मिले। अभी तीनों ठन बात ला मैं मंचे में बोलथंव। हाँ, टाइम में नहा लेना चाही, टाइम में खा लेना चाही। टाइम में खा लेना चाही, टाइम में कलेचुप सूत जाना चाही, मैं किथंव। त उही बात हे ना, दूसर ल कहता, दूसर बर या दूसर बर हे, हाँ। दूसर ल कहता अउ अपन ओसना नहीं रहता। अइसे आय गा, दिया तरी अंधियार। होगे, लाइट के फोकस हमर डहर आहे, तो लाइटे भर हमन ल दिखत हे, ओकर लाइट म हमन दिखत हन, ए पार ले देखत हन, तो ओ पार नहीं दिखत हे। लखन सिया रामचंद्र की जय। हैं? बइगा दूसरे घर फूंकथे, अउ अपन घर मांगतन, हा, हा, हा। होगे? अच्छा, गुंगवावत भात निकले रहे हमर इहाँ बइगा बर। बियासी नांगर ढील के आए रहे, अउ सलाफा मारे रहे, कट, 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 चौहट डोले रहे। अउ गुंगवावत भात निकले रहे, ओतके बेर कहे, "तोर हाथ मांजो रसों दादा, नाचक ल बिछी मार दी, चल तो।" तब बइगा कि ले गो डोकरी, ये ले गेला। बस देखे भर के सुख पाए में हे। काबर खाए के बाद ओकर अबूत भबूत ह काट नहीं करे। ले गेला भाई, अब आहूँ तब खाहूँ, नहीं खाहूँ, भगवान जाने। अभी फूंके ल जात हूँ, हैं? कहाँ कहाँ बइगा छींक परे हो, कहाँ कहाँ बइगा छींक परे हो, ऐसे कहे होगा। गए वो दुनिया ले चल दिस बपुरा। बड़े ददा हो। तो कहे के मोर तात्पर्य हे, बइगा दूसरे घर फूंकथे, भात आगू मारिस गुंगावत नहीं फूंके सकी तो। होगे? ये बड़ा तमाशा हे। मोर महतारी ओत बइठे, मैं जेन मोर जनम दे हे। महूँ ल गर्व होथे, मोर महतारी ल घलो गर्व होथे। काबर इहाँ ले कतको बाहर ले सगा जाथे टोंटा टार, त मोर घर ल देखेच बर जाथे। इहें के रमायण ह जाथे एक झन अइसे, तो गाँव के मन लेगथे घर तक के। तो गर्व त होइच महतारी ल कि मोर बेटा के अतका नाम हे, हे ना? अउ आज भी जब मैं प्रणाम करथंव त आशीर्वाद इही देथे, मोर महतारी ह अइसने नाम रोशन करत रह, अइसे कहिथे। ठीक हे। तो कहे के मोर तात्पर्य हे, मैं 48 साल भले होगे मोला रामायण गावत, लेकिन अपन घर में आज तक मैं रामायण नहीं गाए हूँ। लखन श्री रामचंद्र की जय। हाँ। हमर महाराज भगवताचार्य महाराज अनिल मिश्रा जी, वो पूछबे न ओला, तें अपन घर में भागवत पढ़े धन नहीं कहिके। कस गा, जब अपन अपन घरे में पढ़ही भागवत, त जजमान कोन बनही? लखन श्री रामचंद्र की जय। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। भगवताचार्य महाराज की जय। होगे? ए हर गा। लइका मन सियनहा मन करा पूछिन, गुरु ददा बाहिर बाहिर म बड़ कथा भागवत कहिथे, बबा, त अपन घर म कोनो दिन ठेलहा रात होही त कथा कहत होही नहीं, अइसे? त सियनहा बतिस, नहीं रे, ओ बाहिरे म पढ़थे ओ ह। हाँ, बाहिरे म पढ़थे। घर म आथे तहन कलेचुप रहे रहिथे। महाराज जी। काबर? ओकर रामायणो बंधाए रहिथे, पेटी तबला उहू चुम चुम ले बंधाए रहिथे, ओकर मुँह कान उहू बंधाए रहिथे। गुरु महाराज बाहिर ले सुना के आथे ना, त गुरुमैन दाई ओला सुनाथे। ए हरे मोर महतारी जेन मोला जनम दे, है ना? लखन श्री रामचंद्र की जय। जय। 100 रुपये मोर महतारी के आशीर्वाद हे, है ना? अच्छा, नयन अउ पीयूष के नाम से देवत हे, है ना? नाती मन के नाम से बेटा ल देवत हे। अच्छा बात हे, घर के पैसा घरे में रहना चाहिए। एक बार ताली बजा मोर दाई के नाम से। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। सजा लई पूजा की थाली। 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 जय जयकार करे नर नारी। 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 धूल चरणों की माथे लगाए हो, चलो मैया के द्वारे। धूल चरणों की माथे लगाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। निबुआ नारियल फूल चढ़ाए। निबुआ नारियल फूल चढ़ाए। चूनर माँ को लाल ओढ़ाए। चूनर माँ को लाल ओढ़ाए। निबुआ नारियल फूल चढ़ाए। निबुआ नारियल फूल चढ़ाए। चूनर माँ को लाल ओढ़ाए। चूनर माँ को लाल ओढ़ाए। सतरंगी चूड़ियाँ चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। सतरंगी चूड़ियाँ चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। सब मिलके जस तोरे गाए हो, चलो मैया के द्वारे। सब मिलके जस तोरे गाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। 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 प्रेम से बोल जगत माता पार्वती की जय। शशि ध्रुव और कामेन ध्रुव, आप दोनों के तरफ ले 100 रुपया भगवान के श्री चरण कमल में सप्रेम भेंट समर्पित। रोशन निषाद, राकेश निषाद, रुक्मणी निषाद, आप तीनों भक्त हृदय मन के तरफ ले 50 रुपया सप्रेम भेंट समर्पित और परम पावन धाम ग्राम केकड़ार से, परम पावन धाम ग्राम केकड़ार से 100 रुपया भगवान के श्री चरण कमल में सप्रेम भेंट समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय। जय। समस्त कुटुंब परिवार की जय। जय। समस्त भक्त जनों की जय। जय। और हमर बूढ़ा देव अशोक ध्रुव जी, आपके तरफ ले 30 रुपया सप्रेम भेंट समर्पित। समस्त ध्रुव परिवार ला मानस परिवार टोनाटार के तरफ ले साधुवाद, सधन्यवाद, बहुत बहुत शुभकामना। लखन श्री रामचंद्र की जय। जय। तो गुरु ददा बाहिरे बाहिरे म कथा भागवत कहिथे, बेटा घर म नइ कहाय, सियनहा मन बतइन, लइका मन पूछिन काबर नइ कहाय, तब बतइस, गुरु ददा के पतरा ए रे, गुरु ददा के पतरा ए, गुरुवाइन दाई के मुँह अखरा ए। जेकर मुँह अखरा आत रहिथे न पतरा ला नहीं सुने। न सुने, न वो देखे। होगे? प्रेम से बोल सतगुरु देव भगवान की जय। जतका मैं बोलत हँव, लहजा मोर जरूर अलग हे, है ना? लेकिन गुणा भाग करके देख लू, कहाँ तक कि मैं ठीक बोलत हँव। ठीक बोलत हँव ना? त ठीक हे बोलत हँव, तभे त बलाए दीदी। वो खुद नरियर धर के टोंटार गे रिहिस। लखन श्री रामचंद्र की जय। कहीं भी मुलाकात होही ना, त अब्बड़ दिन होगे गा रामायण सुने, कब सुनाबे, बिल्कुल ये बात बोलथे हो। बारंबार प्रणाम करौं, पूरा गौंटिया परिवार ला प्रणाम करौं, है ना? और सियान मन ला भगवान बहुत लंबा उम्र दे और स्वच्छ और स्वस्थ जिंदगी।